आयो लाल चौ झूले कृष्ण कन्हैया लाल की। श्री पुरुषोत्तम लाल साईं धाम की। सदगुरु स्वामी पुरुषोत्तम बाबा, सदगुरु स्वामी उमेश जी महाराज, बोल बसन गोट की। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नमो नमस्ते स्फटिक प्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय सुपास्य हस्ताय जसासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते। लाल साईं दरबार में साईं जे दर ते हे जेके तव्हां अनमोल घड़ियूं सत्संग में संतन जी छाया में विटायूं, चवंदा आहिनि जेके घड़ियूं तव्हां खणी आया हो दुख सुख जूं भाग जूं लाभ जूं, उनमें ये प्रधान घड़ी तव्हां सत्संग में ॾिनी। एक घड़ी आदि से पुनाद, तुलसी सत्संग में कटे कोटि अपराध। हे भागन वारा आयो तव्हां संगत लाल साईं दर ते झूलण दर ते संतन जे। सत्संग ॿियो कोई न करे सघंदा, हिकिड़ी योनी करे सघंदी आहे सत्संग, उहा आहे मनुष्य योनी। प्रेम सां चओ जय श्री कृष्ण। वॾी महिमा आहे सत्संग जी। हिकु ग़रीबी प्रभुअ जो सचे मन सां फ़क़ीरनि जे अॻियां, दरवेशनि जे अॻियां, ब्राह्मणनि जे अॻियां पुकार कई साईं खे त साईं तव्हां सां गॾु आहे। चवंदा आहिनि जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार। जेको चवंदो, जेको पुकारींदो साईं खे त अचो तव्हां सभु भागन वारा आस्थान, उन दरवेशनि जा आस्थान आहिनि जिते 12 ई महीना मौज लॻे थी। फ़क़ीर दरवेश संत महात्मा अची करके इन आस्थान खे पावन कनि था। पावन त आहिनि आस्थान हे। ऐं असांजी आसीस आहिनि आस्थान ते दादा चावला हुया, भेण आहिनि शोभा आहिनि, ऐं जेका संगत ऐं जेके ट्रस्टी आहिनि सदाईं कार्य कंदा रहनि त अचो साईं जो 2 मिंट जेका सदाईं कदम रहिजी ईंदी, शेवा थींदी रहे इन आस्थान खे। बरकत पाण ई जेका साईं रखंदो। अचो त 2 मिंट साईं जी महिमा ॻायूं। हो आयो ला, हो आयो ला, हो ज्योतिन वारो, हो ज्योतिन वारो, अंधेरी वारो, हो संतन वारो, हो जेको चवंदो झूलेलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार। जेको चवंदो मरलाल तंहिंजा थींदा बेड़ा पार। बेरी अथई विच सीर ते, मुंहिंजी बेरी अथई पलो पाया थी मां जिंद पीर ते। पलो पाया थी मां जिंद पीर ते। ज्योतिन वारा लालो डेरा, ज्योतिन वारा लालो डेरा। जराना चांदी वारा लालो डेरा। ज्योतिन वारा लालो डेरा। के कने था तो वट फेरा, के कन था तो दर फेरा। तुंहिंजी महर, तुंहिंजी महर अमीर फ़क़ीर ते। महर अमीर फ़क़ीर ते। पलो पाया थी मां जिंद पीर ते। पलो पाया थी मां जिंद पीर ते। ओ रांझन चवे हीअ आशा मुंहिंजी, रांझन चवे हीअ आस मुंहिंजी। संगत चवे हीअ आशा मुंहिंजी। रांझन चवे हीअ आस मुंहिंजी। दे हिम्मत कयां शेवा तुंहिंजी। हिम्मत ॾियो कयां शेवा मां तुंहिंजी। छो त
वल्लभाया थी माँ जिंद पीर ते ओ लाल झूले लाल झूले लाल झूले लाल ओ गोविंद जय जय ओ राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय बोल अमर लाल की धर्म की जय हो। अधर्म का प्राणियों में विश्व का